ज्वजलपा। हरेक बुधबाः न्ह्याइगु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस जि खः छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगः दनिया पासा जि सुलेन्द्र शाक्य। छिकपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थौं नं बुधबाः अवश्य नं हरेक बुधबाः थीथी कलाकार, थीथी पाहां, थीथी व्यक्तित्व नाप झी खँल्हाबल्हा यायेगु थ्व ज्याझ्वः खः सेलेब्स टक टाइम। थौं नं छम्ह पाहां दी, गुम्ह पाहांया म्हसीका धायेगु खःसा वय्कः चाहिँ नेपाल भाषा ख्यलय् छगू बिस्कं म्हसीका दु वय्कःया। गु म्ये हालेगु झ्वलय् सुं नं पुचः कलाकार या सुं नं पुचःया न्ह्यःने वय्कः सः जक पिज्वःसां वय्कःया भचा बिस्कं कथं, भचा फरक कथं म्हसीका दुम्ह कलाकार खः सानुबाबु महर्जन। ज्यू, अले लिसें वय्कःया यइपुगु म्ये जितः यःम्ह मय्जु, व म्ये नं वय्कःया म्हसीका जुइ धुंकल। वय्कः कलाकार थौं झी न्ह्यःने दी, छितः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। अले गु सानुबाबु महर्जन धाइले गु वकथं जिं नां धया, छगू नेपाल भाषा ख्यलय् थ्व छगू भचा बिस्कं म्हसीका जुयाच्वंगु दु। गथे कि न्हाचः धइकथं छम्ह झी सुं कलाकारतय् दथुइ यदि छितः म्ये हाय्कादिल धाःसा छि भचा बिस्कं सः, भचा तसः जुयाः पिहां वइ। थ्व सलं छितः गुलि तक प्लस पोइन्ट जुल या गुलि तक माइनस जुल, गय् च्वं? थुके चाहिँ नि गथे ताल धाःसा चाहिँ नि माइनस प्लस चाहिँ न्ह्यःने नं दयाच्वनी। गु चाहिँ नि देशभक्त म्ये, जागरण म्ये दया चाहिँ नि उके चाहिँ भतिचा सः हेभी धुइच्वनी, तसः याना वये माःगु खनी दु। जि खः न्हापा जि जागरण म्ये धुइ मतलब जि जनताया म्ये हाला जि पिहां वइम्ह नं खः न्हापा न्हापा। गु चाहिँ थ्व फिल्डय् पहिले पहिले वइ टाइमय् चाहिँ नि जि जनताया म्ये हाला नं वइगु खः। अय्जुयाः नं जिगु भतिचा सः तसःगु खः ला। व नं अलावा छगू जुल। छगू जिगु ज्या नं चाहिँ नि भतिचा तसः यानाः खँ ल्हाये माःथाय् अथे जुलिं नं सायद अथे जुल। धाले व न्हाचः धाये थें थ्व झीसं थ्व गु म्ये हालेगु झ्वलय् छगू रेकर्डिङ यायेगु झ्वलय्। हजुर। छि प्यम्ह न्याम्ह कलाकारतय्या म्ये हाय्के माल ले। अय्बलय् छितः गु गथे कि स्वयं जिं नं छुं छुं ला म्ये हाला। हजुर। व कथं जुलय् जिं खंगु कथं नं कि न्हापा झी आकन दाइ नाप जिं म्ये हालाबलय् नं छितः भचा लिउने तयेगु, छि भचा बिस्तारं हालादिसँ, उ किसिमं नं जू दु। अय्बलय् छितः गथे ताः? उके चाहिँ नि जि चाहिँ नि थःया कमजोर ताय्का का। छाय्धाःसा चाहिँ नि गु म्ये हालेबलय् चाहिँ नि झीसं सःयात चाहिँ कन्ट्रोल यानाः थःके तयाः चाहिँ नि हाले माःगु खः। व चाहिँ जिं याये मफु जुयाः चाहिँ जि ल्यूने च्वनाः हाले माःगु खः। जिगु सः भतिचा तसकं पिहां वइ जा। छगू चिज चाहिँ नि जितः छगू लुमना वल धाःसा चाहिँ नि न्हापा चलचित्र बोर्डय् चाहिँ नि ब्याकग्राउन्ड छगू चाहिँ नि हाले माःगु। जिपिं प्यम्ह न्याम्ह पासापिं दु। दकलय् पहिले जिपिं लाइनय् च्वनाः हाला। हालाबलय् चाहिँ नि सानुया भतिचा तसः वल, भतिचा ल्यूने च्वन धाःसा जि भतिचा जुजुं जुजुं 6 फिट ल्यूने लाः वना छगू। व छगू नं चाहिँ नि ल्वःमंके मफुगु चाहिँ नि खँ खः। व चाहिँ जिगु थःगुया चाहिँ जिं थःम्हं कमजोर ताय्का। छाय्कि गु म्ये स्वइस्वयाः चाहिँ झीसं सः पिकाये माःगु खः। व याये जिं याये मफु खः। आः चाहिँ नि अथे मखु कि गु नापं च्वनाः हाले चाहिँ नि आः चाहिँ नि जिं थःम्हं कन्ट्रोल कन्ट्रोल याये फत। हजुर। छगू दुने आः गथे कि नेपाल भाषा ख्यलय् आः छि दकलय् न्हापां जितः यःम्ह मय्जु व म्ये पिहां वल, व छगू पप फ्लेभरया म्ये, छगू डान्सिङ टाइपया म्ये जुल। व म्ये म्युजिक एरेन्जमेन्ट, च्वयातःगु, लय् तयातःगु, छि हालातःगु हरेक कथं बांलाः जू। व किसिमं छि पिहां वये धुंकाः अनं लिपा छिसं गुलि नं म्ये हालादिल, छगू गुलिं चाहिँ सेन्टिमेन्टल, गुलिं चाहिँ अथे जोशं झी जनतायात थनीगु म्ये या डुएट म्ये जक दुल। व कथं पप म्ये मवः छाय् थें? व चाहिँ नि जिगु सः नं चाहिँ नि भतिचा सेन्टिमेन्टलय् लाःगु खः ला। व चाहिँ जिं थःम्हं नं वाःचाय्का। प्रायः जसं पासापिन्सं चाहिँ नि सेन्टिमेन्टल छन्त भतिचा ल्वः थें च्वं धकाः चाहिँ नि पासापिन्सं यक्व धाः का। अय्जुयाः नं भतिचा जि भतिचा सेन्टिमेन्टलय् झुके जुल। दुने गथे कि छि फर्स्ट म्ये व कथं जुइ धुंकाः छि दकलय् न्हापां छि पिहां वःगु जितः यःम्ह मय्जु। अनं लिपा खः ला, दकलय् फर्स्ट जिं म्ये रेकर्डिङ यानागु चाहिँ नि सेन्टिमेन्टल हे खः। गुगु म्ये जिं थःम्हं च्वयाः संगीत यानागु खः। प्रिय छंगु ख्वबि धाःगु दी। व म्ये धुंकाः चाहिँ नि अले जितः यःम्ह मय्जु रेकर्डिङ जूगु खः। ए, धाइबलय् दकलय् न्हापां सेन्टिमेन्टल? सेन्टिमेन्टल नं सुरु जूगु खः। अनं लिपा चाहिँ नि अले चाहिँ नि जि चाहिँ नि थुके पप टाइपया चाहिँ नि गु म्ये चाहिँ नि गुलिं पासापिन्सं धयादी कि थ्व म्ये नं चाहिँ नि भतिचा नेपाल भाषा ह्यूपाः नं खः धकाः चाहिँ नि वय्कःपिन्सं धयादी। व पप म्ये। हजुर, जितः यःम्ह मय्जु। हजुर। थ्व दुने, थ्व म्ये छितः अले चूलाःगु गुकथं खः? थ्व म्ये चाहिँ नि चूलाःगु मखु कि, जुगल डंगोल जु पासा जिपिं प्रायः जसो उ टाइमय् नापं जुयाच्वनी। व खास म्ये चाहिँ नि गथे जू धाःसा चाहिँ नि जिपिं चाहिँ नि उ टाइमय् चाहिँ साधन मरु जुल। जिपिं टेम्पो, बसं जुइगु टाइमय् चाहिँ नि ठक्क बांलाःम्ह छम्ह पिने वयाच्वंगु खंलय् चाहिँ नि व हे सन्दर्भय् चाहिँ नि पिहां वःगु म्ये खः थ्व। अले थुके चाहिँ नि, अले थ्व लँय् वं जूगु ला कि? लँय् वं चाहिँ नि ध्वः चाहिँ नि जिं तयातया। च्वया चाहिँ नि ध्वः तया चाहिँ अले उके चाहिँ नि जि थःगु ज्यां पिहां वंबलय् चाहिँ नि जुगल जु थ्वयात म्ये चाहिँ नि छिसं पुरा यानादी माली धकाः चाहिँ जिं उकेत तोडा वना। ए, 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 ए। व म्ये चाहिँ नि सकेसं यय्कादिल, सकेसं भिन्तुना का। अय् का छि स्वकुमि भाजु मय्जुपिन्त गु व हे छिगु म्हसीकागु म्ये दु, जितः यःम्ह मय्जु। हजुर। थ्व छि आपालं भाजु मय्जुपिन्त यःगु म्ये खः, थुकिं छिगु यक्व फ्यान नं दये धुंकल। हजुर। थ्व निज्वः एक न्यंकादिल धाःसा अझ थ्व सानुबाबु महर्जन धाःम्ह अझ म्हसी। थुमि खास ला च्वयादीगु चाहिँ नि रोहित खः, लसय् हनादीगु चाहिँ जुगल डंगोल जु। अब एरेन्ज नं वय्कलं यानादीगु। रोहित धाइबलय् सु जुल ले रोहित? झी पासापिं हे खः। खः, ए। गुगु म्ये चाहिँ नि अल्फा डिजिटेक, अन चाहिँ नि रेकर्ड यानागु खः। गुगु म्ये चाहिँ छत्वाः चाहिँ न्यंके। अवश्य। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः न्हिला हुँ। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः न्हिला हुँ। छंगु ख्वाः मखन कि चच्छि न्ह्यः मवः। छंगु ख्वाः मखन कि चच्छि न्ह्यः मवः। जितः यःम्ह मय्जु छ, मुसु छकः न्हिला हुँ। सुभाय्। अवश्य नं यइपुगु म्ये, छगू लोकंह्वाःगु म्ये, नेपाल भाषा ख्यलय् आपालं यइपुगु म्ये खः। थ्व म्ये तयार जुइ धुंकाः छिसं छुं छुं स्टेजय् उखें थुखें हाला अवश्य दी। व झ्वलय् गुलि तक झी दु नि नेवाः मय्जुपिं, या उकथं मय्जुपिं गुलि तक झुमि हं? व स्वयाः नं चाहिँ नि झी टिनएजपिं हे झुमे जूगु खने दु। व म्ये, जिं प्रायः जसो चाहिँ नि मेगु म्ये हाःसां नं चाहिँ नि वय्कःपिन्सं चाहिँ नि थुमि छपि नं हालादी माली धकाः चाहिँ नि रिक्वेस्ट याइ, मखु ला। तर जिं रिक्वेस्ट याःसां चाहिँ नि मेगु टाइमय् वयाः हाल धकाः जिं कर यायेगु खः। तर वय्कःपिं माने जुइ मखु का। थुमि नं हाले माली छिसं धकाः नि। अले व म्ये नं जिं प्रस्तुत याना। व टाइमय् चाहिँ नि सकलें न्ह्याइपुका जुया। व हे खः छिगु थ्व प्लस पोइन्ट व हे खः कि गु छिसं बांबांलाः म्ये बियाच्वंगु दु, ज्वः म्ये जुल, झी जनताया म्ये थीथी खँ यानाच्वंगु दु। थ्व झ्वलय् छिसं गु दु नि, थ्व संगीतलय् थःगु थासय् दयेगु दु। न्हापा सानुबाबु महर्जन धाःसा भचा ल्ह्वंम्ह, ख्वाः भचा तपाःम्ह पति खनी। आः सानुबाबु महर्जन व स्लिम खनेदयावल, उकिया कारण छु खः? व चाहिँ नि छगू छु धाःसा न्हापा थःगु ज्यां नं व्यस्तता नं जुल, खाना नं चाहिँ नि भतिचा वेट बढे जू जुल। भतिचा थःगु जिउलि चाहिँ नि भतिचा बांमलाक असर परे जुलि चाहिँ नि थ्व वेट चाहिँ नि घटाये माली धकाः चाहिँ नि डाक्टरं चाहिँ नि सल्लाह ब्यूगुलिं चाहिँ नि जिं वेट घटे यानागु। धाःसा छि थ्व वेट आः घटे ला यानादिल, तर छि भचा कासाय् नं लाः धकाः धाःगु न्यने दु, ब्याडमिन्टन, उकी छिसं छि सिरपाः नं त्याकादीगु दु। हजुर। थ्व कासाय् यानाः खः ला कि या नयेगुलि कन्ट्रोल यानाः खः? नयेगु चिज चाहिँ नि झीसं ठोस वस्तु भतिचा कम हे नया, जिं झोल अप्वः नया। चाहिँ नि मिठो चिजय् चाहिँ नि भतिचा चर्बी नं पिकाये नं खः। खः, खः। उकिं नं जुयाः चाहिँ नि भतिचा वेट नं चाहिँ नि ठ्याक्कै घटे जू खः। अले मेगु छगू खँ न्यने, गथे छितः आः फिल जुल मजुल मसिल। गथे कि न्हापा ल्ह्वंबलय् छिगु छुं छुं भचा सेंचा सेंचा ख्वाः वः धाइ। आः चाहिँ नि भचा ह्यूपाः वयाः रमेश ताम्राकार झी वरिष्ठ कलाकार। हजुर। वय्कःया ख्वाः नाप छुं छुं ज्वःलाः धकाः धाःगु न्यने दु। अले छितः छुं नं धयादी? जितः छम्ह मिसां धाःगु खः। छंगु ख्वाः चाहिँ नि थथे वइबलय् चाहिँ नि रमेश ताम्राकार भुइभुइ लसि वः। पासापिन्सं छम्ह मिसां धाः। छितः मखु, जि सानुबाबु हे का, गन रमेश ताम्राकार लसि। अले व ज्वलय् छगू छि व थःम्हं छेँय् न्हाय्कं स्वयादीबलय् मनूतय्सं अथे धाये, थथे धाये धकाः धाइबलय् छकः न्हाय्कं गुलि तक स्वयादिया ले? मस्वया, जिं चाहिँ अय् चाहिँ नि वास्ता मयानि। वास्ता मयानि। तर चाहिँ अथे मनूतय्सं धायेगु चाहिँ या, फलाम्ह कलाकार नाप ज्वःलाः। छम्ह निम्हय्सं चाहिँ जितः चाहिँ नि धाःगु खः। थ्व तुनि संगीतय् छि ला क्वहां झायादिल, आः तःधं दयेधुंकल, आपालं दयेधुंकल, छिगु स्वंगू स्वंगू एल्बम नेपाल भाषा, अले खस भाषा जुल। छिगु व एल्बम छकः नां कनादी, छु छु थें व एल्बम छिगु? जिं अथे 52-53 सालय् चाहिँ नि जितः मय्जु, दक्वय् फर्स्टय् चाहिँ नि जितः मय्जु धकाः पिकया। अनं लिपा चाहिँ नि अन थौं नं, अन थाय् चाहिँ नि सिचुफय् धकाः याना। सिचुफय्। अन चाहिँ नि 63 खः ला गुलि खः, अले लिपा चाहिँ नि गजब खः थ्व मतिना यानागु खः। जम्मा स्वंगू, अले उखुन्हु चाहिँ नि 2 वर्ष दत्तिं व झी खस भाषाया चाहिँ नि स्वरान्तर। जम्मा प्यंगू चाहिँ पिकया। छिं तुनि थ्व एल्बम पिकायेगु झ्वलय् गथे कि प्यंगू एल्बम पिहां धुंकल। तर व झ्वलय् नेपाल भाषाया एल्बम पिकनादीबलय् व खस भाषाया पिकनादीबलय् छिसं गुलि पाः खंकादिया, छु पाः खंकादिया? थुके चाहिँ नि दक्वय् पहिला धायेगु खःसा ला दक्वय् भाषा फरक जुल, भाय् फरक जुल। अले न्यनीपिं चाहिँ नि नेपाल भाषाया चाहिँ नि यक्व दु, खस भाषाया यक्व दु, नेपाल भाषाया झी सीमित मात्रा जक जुल। अय्‌सा चाहिँ नि नेपाल भाषा हालेबलय् चाहिँ नि भतिचा चाहिँ नि पिने पिने च्वंपिन्सं नं चाहिँ नि, ए, सानुबाबुं नं म्ये हालीम्ह खः धकाः चाहिँ नि छगू चाहिँ नि म्हसीगु या। खस भाषा। हजुर। थुके चाहिँ नि थ्व नेपाल भाषा चाहिँ झी खालि झी नेवाःतय्‌सं जक अप्वः स्वइगु जुल। प्रायः जसो चाहिँ नि झी काठमाडौं भ्याली, अन वया चाहिँ नि मेथाय् ला अझ भाय् पाःबलय् नं चाहिँ नि झी चाहिँ नि भतिचा प्रब्लम खः। मखुसा झी नं नेवाःत ला झी यक्व दु नि। थाय् थासय् चाहिँ नि गन गन भतिचा शहरया खः, अन चाहिँ नि नेवाःत मरु थाय् मरु नि। त दु नि। भाषा पाःबलय् नं चाहिँ नि, भाषा पाःबलय् खः खः चाहिँ नि थ्व मेन्यु चाहिँ नि कम याः खनी। जिं थःम्हं ताय्‌कागु चिज। छाय्‌धाःसा चाहिँ नि जिपिं चाहिँ नि उखे वीरगञ्ज अन प्रोग्राम रुमलय् चाहिँ नि नेवाः, झी नेवाःत धाइ, तर भाय् ल्हाइबलय् चाहिँ नि खस भाषा ल्हाइ। जिमिसं मथू धाइ। तर व म्ये हाःगु नं छम्ह निम्हय्‌सं चाहिँ नि बुरात, थुमिसं एज वंपिं, वय्‌कःपिन्सं चाहिँ नि भरिभरि खः मखु, वा, हुँ, फ्यतु, दँ, अय् जक धाइ। झी थें चाहिँ नि खँ ल्हायेत चाहिँ नि वय्‌कःपिन्त नं थाकु। थाकु ता। त दुने अले गु आः छिसं प्यंगू एल्बमया झ्वलय् स्वचा नेपाल भाषा, छचा चाहिँ खस भाषा जुल। व कथं जुइ धुंकाः छि संगीत ख्यलय् क्वहां वये धुंकाः, गथे कि दकलय् न्हापां छि गु क्वहां वयादिल, यक्व हे द वर्ष दत। आः थौंकन्हय् जुयाच्वंगु दु, छिसं म्ये नं हालाच्वनादीगु दु। व झ्वलय् छिसं नेपाल भाषाया ख्यःयात गन थ्यंगु खंकादिया? गय् च्वं छिसं थ्व छि प्रोफेसनल गुलि तक जुइगु लँ चूलात? प्रोफेसनलया खँ ल्हायेबलय् चाहिँ नि न्हापा न्हापा स्वयां चाहिँ नि छुं भतिचा ला खने दयावल। गु चाहिँ नि आःया जेनेरेसन चाहिँ नि लिपा थ्यंक म्वाकेगु खःसा नेपाल भाषा चाहिँ नि म्वाका वनेगु खःसा चाहिँ नि झीसं थुके चाहिँ नि आर्थिक रूपं नं याये माः धइगु किसिमं चाहिँ नि जुया वयाच्वंगु दु। तर न्हापा न्हापा जिपिं पहिले पहिले म्ये हालेबलय् चाहिँ नि अय् चाहिँ नि पटकया चलन हे मरु का। ध्यबाया धइगु चलन हे मरु का। खालि म्ये हाले दत ला गाः। आः चाहिँ नि अथे मखु कि, आः म्ये हालाः चाहिँ नि प्रोफेसनल रूपं वनेमाल। अय्‌जूगुलिं जक झी नेपाल भाषा नं विकास जुइ धइगु चाहिँ नि मनूतय्‌सं चाहिँ नि बिस्तारं वाःचाय्‌कागु दु। गु प्रोग्राम यानादीपिं खः, वय्‌कःपिन्सं नं चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि म्ये हालीपिन्त झीसं अथें हाय्‌के मज्यू। उकियात चाहिँ नि आर्थिक रूपं छुं ग्वाहालि यायेमाः। याये खःसा जक चाहिँ नेपाल भाषा अले थाहां वइ धइगु चाहिँ नि वय्‌कःपिन्सं नं वाःचाः। आः चाहिँ नि थौंकन्हय् अय् हिसाबं जुयाच्वंगु दु। अले छिगु सानु बाबु महर्जन छम्ह म्ये हालेबलय् छगू तिसिलाःम्ह कलाकार ला खः हे खत। अथे खःसां छिसं गु लय्‌तय् नं आपालं बांलाः जू। नापनापं छिसं संगीत नं स्यनादी धाःगु न्यना। हजुर। थ्व लय्‌तय् गुकथं सल, गय् सल, अले छिसं संगीत नं स्यनादिया बियाच्वंगु दु। गय्‌पिन्त संगीत स्यनादी छिसं? व चाहिँ नि दक्व फर्स्ट आः जिं संगीत स्यनीगु चाहिँ नि जिं नं उलि सःम्ह चिज ला मखु। जिं नं सय्‌काच्वना तिनि खः। मला मसःगु चिज चाहिँ नि आः नं जि गुरुथाय् वना चाहिँ नि वय्‌कःयाके जिं क्लास च्वना। मसःगु चिज चाहिँ नि। अब उके चाहिँ नि स्यनीगु अलावा चाहिँ नि जिके थःगु वःगु चाहिँ नि जि लो लेभल अथवा ग्राउन्ड लेभलपिन्त चाहिँ नि वय्‌कःपिन्त चाहिँ नि स्वर जि थथे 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 चाहिँ नि म्ये हालेबलय् थथे किसिमं वनेमाः धइगु चाहिँ नि एकदम ग्राउन्ड लेभल। व चाहिँ नि स्यना का। अन चाहिँ नि आः थाहां वनेमाल धाःसा चाहिँ नि आः थौंकन्हय् चाहिँ नि विभिन्न थाय् थासय् चाहिँ नि विद्यालय, कलेज, ट्रेनिङ सेन्टर दु। अन वया चाहिँ नि आः बांबांलाःपिं गुरुपिं वय्‌कःपिन्थाय् चाहिँ नि जिं छ्वया। छिसं धयादिल गु छि आः नं आः तक नं सय्‌काच्वनादिया धयादिल। धात्थें छि गुरुपिं सु सु ला थें? जि दक्व न्हापा चाहिँ नि 2044 सालय् चाहिँ नि हुतराज शर्मा। हुतराज शर्मा। वय्‌कः चाहिँ नि अथे 46 साल, अन्थाय् अन्थाय् 47 सालय् चाहिँ नि वय्‌कः स्वर्गवास जुल। अन लिपा चाहिँ नि जि ग्यापिङ जुया चाहिँ नि 50 सालय् चाहिँ नि हानं जि ललित कला कलेजय् चाहिँ नि संगीता प्रधान जु। वय्‌कःयाके चाहिँ जिं क्लास कया। आः नं छुं परे जुल धाःसा नं वय्‌कःयाथाय् छेँय् वना चाहिँ जिं हानं सय्‌काच्वना। छिनाप मेमेगु खँल्हाबल्हा यायेगु जे जुइ, झीपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छिनाप मेमेगु खँल्हाबल्हा पलख लिपा यायेगु जुइ। सेलेब्स टक टाइम ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजु मय्‌जुपिं, थौंया कलाकार, छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार सानु बाबु महर्जन नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। आः झी पलख ज्याझ्वःस दिपाः कायेगु जुइ। पासापिं, दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। थौं छम्ह कलाकार, गुम्ह कलाकारया म्हसीका धायेगु खःसा म्ये हालेबलय् वय्‌कःयागु छगू सःया छगू वजन, व कथं वय्‌कःया छगू म्हसीका दत। लिसेलिसें वय्‌कः थीथी लोकंह्वाःगु म्ये नं दु। वय्‌कः कलाकार छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार सानु बाबु महर्जन ज्यू। वय्‌कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दया दु। छितः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। छि थ्व सांगीतिक ख्यलय् व कथं छिसं थीथी म्ये, सेन्टिमेन्टल, ज्वंम्ये, छि जनताया म्ये, व कथं थीथी छुं कथं पप म्ये नं हालाः छि क्वहां झायादिल। धात्थें धायेगु खःसा छि थ्व ख्यलय् क्वहां वये धुंकाः आः दइने थौंकन्हय् जिं अझ थथे किसिमं छपु म्ये हाले, गुकि अझ जिगु मेगु कथं म्हसीका जुइ। छगू आइडेन्टिटी हानं मेगु कथं जुइ धइगु छुं अथे बिचाः दु? अब बिचाः ला जिं मयाना मखु ला, अब गु चाहिँ नि झी न्यनामि भाजु मय्जुपिन्सं गु किसिमं यय्की। जि चाहिँ नि थकउनबलय् चाहिँ नि सानबलय् सेन्टिमेन्टल हाली चाहिँ मनूके जू भावना दु नि। अब भतिचा चेन्ज याये धइगु नं बिचाः यानाच्वना। जिं चाहिँ नि भतिचा नेवाः पहःयु नं यानाच्वनागु दु मखु ला। आः वयु चाहिँ नि एल्बमय् चाहिँ नि नेवाः पहः नं दइ, सेन्टिमेन्टल नं दइ, उके पप टाइपयु नं दइ। धाइला व मुक्कं व सेन्टिमेन्टल गु जुइगु खः, छुं किसिमं धात्थें अथे छुं घटना जुयाः उकिसं सेन्टिमेन्टल यक्व पिज्वःगु खः ला कि, या त उकिसं फिलिङ्स हे बी फुगु खः? मखु, गुलिं गुलिं चाहिँ नि शब्द ल्हातय् लाः वइ नि। अझ गुलिं गुलिं शब्द ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ नि उइत चाहिँ नि सेन्टिमेन्टल म्ये च्वयातःगु चाहिँ नि उइत पप टाइपय् तयाः मिले मजू। मिले मजू। भतिचा सेन्टिमेन्टल चाहिँ भतिचा मनय् चाहिँ नि थ्यू। अय्जुयाः नं अय्जुयाच्वंगु का। अब व चाहिँ नि छगू निगू फिल्मय् वयाच्वंगु दु। भतिचा नेवाः टाइपं माल धाइ, जिं व नं यानाबिया। अले थुइत आः चाहिँ नि थथे सिरियस माल। व नं यानाबिया। आः छगू न्हू फिल्म यानाच्वंगु दु। गु चाहिँ नि झीगु कर्म। झीगु कर्म। गु चाहिँ आः थ्व लकडाउन जुयाः जक रोके जुयाच्वंगु खः। उके म्ये नं तयार जुइत्यंगु दु। उके नं चाहिँ सेन्टिमेन्टल माल धकाः जिं धाःगु चाहिँ, जिं सेन्टिमेन्टल छगू। थ्व चाहिँ छगू छि दुःखं जाःगु खँ धाय्‌के, छगू सेन्टिमेन्टल खँ पिहां जुयाः व हे खँ ल्हाय्‌के गथे कि दुःखं जाःगु खँ खः, गथे कि आः छि स्वयं थः मां नं मफु धाःगु न्यना, खास छि मांत छु जूगु खः? मां धइगु ला एजं नं चाहिँ नि झी यक्व दयेधुंकल, 85 दँ वयेधुंकल। अय्‌सा चाहिँ नि एजं नं भतिचा जुइ थाकुयु, अय् रोग, सुगर सिगर थुंगु अय् जुयाच्वंगु दु नि। वया भति भति थ्यू का। ए, धाइला व छगू बैसया कारण जू जुल। बैसं जुयाच्वंगु। मेगु कथं चाहिँ छुं मखु। मेगु कथं चाहिँ छुं। थ्व हे झ्वलय् आः थ्व छि मां याकनं भिनेमा, थ्व हे मनंतुना। छगू दुगु संकिपा न्हाचः खँ नं पिहां वल। छि आःतक ग्वःगु संकिपातय् हालातयादी धुन। लिसें व संकिपातय् छिगु दुने छितः सःता बिले न्हाचः धाइगु कथं छितः थ्व प्रोफेसनल जुइगु वातावरण उके दु कि मदु ले? अब गुलि नं चाहिँ नि न्हापा चाहिँ नि गुगु पहिले पहिले जू असिने चाहिँ नि पिहां वयेगु म्येत इमिसं, वय्‌कःपिन्सं काःगु जुल। आः लिपा वयाः चाहिँ नि म्ये हालेबलय् न्हूलि चाहिँ नि प्रोफेसनल रूपमा चाहिँ नि वय्‌कःपिन्सं चाहिँ नि म्ये हालेगु चाहिँ नि पारिश्रमिक बियाः चाहिँ नि यानादीगु खः। धाइला चाहिँ जिं जम्मा चाहिँ नि अथे 14-15 वटा फिल्मय् ति हाले जुइमाः। धाइला 10प्यंगू 15गू थ्यं वल। वया न्हाचः धाइला जिं न्हाचः नं छितः पिहां नं वये माःगु दु नि, मखु ला। सुटिङ जुयाच्वंगु दु। जस्तै जादव राव, हिसिमति वये धुंकल। अन वया चाहिँ नि व रश्मि सियर हे धुंकल, व नं पिहां वये जक बाकि दु जुल। अन वया चाहिँ नि झीगु कर्म व जुयाच्वंगु जुल। थ्व चाहिँ खँ ल्हायेगु झ्वलय् न्हाचः अफ एयरय् नं खँ जूगु खः। गथे कि छगू टाइम व नं जुल कि छगू इलय् चाहिँ फिल्म दय्‌कीपिन्सं गुलि नं दय्‌की, तर म्ये हालातये धुंकूगु म्ये व हे संकिपाय् तये यानाच्वंगु दु। न्हापा एफएमय् यक्व थ्वःगु म्ये फिल्मय् गनं मतःनिपति लिपा वयाः व हे संकिपाय् तइ। व किसिमं मेहनत कम या धिबा बी थाकुचाया खः ला या धिबा म्हाःचाःगु कथं, याःपिन्त छु धयादी छिसं? उके चाहिँ नि खास ला म्ये छपुया लागि चाहिँ नि म्याक्सिमम खर्च जुल धाःसा नि 30,000 खर्च जुइ अथवा 35,000 खर्च जुइ। वय्‌कःपिनिगु बजेट नं सायद भ्याये मजू खः ला। गुलिं झीसं न्यन कि 2 लाखं फिल्म दय्‌कल, 4 लाखं फिल्म दय्‌कल, मखु ला। व चाहिँ एकदम थाकुया चिज खः। छाय् धाःसा म्ये छपु यायेबलय् चाहिँ नि 30-40 हजार वं। अवश्य, अवश्य। अथवा उके भिजुअल झीसं म्ये छपु भिजुअल यात धाःसा छुं मखुसां लाख रुपियाँ थ्यं। लाख रुपियाँ 30-40 हजार, 1.5 लाख ला अन हे वन। म्ये छपुइत 1.5 लाख वन धाःसा व फिल्म गय् यानाः तयार जुइ। वय्‌कःपिनिगु चाहिँ नि गु चाहिँ नि म्यानेजमेन्ट खः, गु चाहिँ नि उके म्यानेजमेन्ट चाहिँ नि कस्ट खः, व अनुसार चाहिँ वय्‌कःपिन्सं याः जुइमाः। तर वय्‌कःपिन्त चाहिँ नि यदि ठीक जू, वय्‌कःपिनिगु चाहिँ नि फिल्मय् चाहिँ नि एकदम म्याचिङ जू। जस्तै जिं छगू फिल्म नां काये, मिजं। मिजं। जिं निपु मि दु उके। मखु ला। व हाले धुनु खः। उके चाहिँ खँ गय् जुल, न्हू याये माःसां याये झीसं। जुन खँ जुल। तर म्ये स्वइले चाहिँ गु फिल्मया लागि हे धकाः चाहिँ नि उकेया लागि हे च्वयातःगु थें च्वंगु म्ये निपु पिहां वल। उके वया म्ये चाहिँ नि उके तया छ्वःगु खः। तर गुलिं गुलिं संजोग परे जुल धाःसा चाहिँ नि झीसं पुलांगु म्ये तःसां नं छुं फरक जुइ मखु। तर मिले मजुइक चाहिँ नि एकदम हे चाहिँ नि आउट अफ ट्र्याक वनाः म्ये वल थें जुल चाहिँ नि व चाहिँ नि बिल्कुल हे मिले मजू। अवश्य। छुं ज्या फिल्म ज्वलासा, म्ये ज्वला थें च्वंसा जक तयेगु बांलात। थ्व झ्वलय् दुने थौंकन्हय् भचा थाकु ई, झी हलिं यंक धाय्‌के संसार यंक कोरोनाया महामारी जुयाच्वंगु ई। झी नेपाल नं थुके तापाः मरु। नेपालय् नं छुं कथं आः थ्व रोगं थियाच्वंगु दु। लिसें लकडाउन जुयाच्वंगु दु। व इलय् नं छिसं उखुन्हु छुं दिं न्ह्यः कोरोनाया म्ये हालादिल। व नं छिगु जीवनय् सायद जिगु बिचारं फर्स्ट टाइम थें च्वं। व गय् छु ला हो? झीपिं म्वाना जक च्वनेमाः, छु खनी, छु याये माली धइगु छुं दया मरु खनी। गुगु म्ये चाहिँ नि जितः म्ये हालेगु लागि चाहिँ छपु इनाप वल, थथे म्ये छपु हाले माल। गय् याना याये वल धकाः चाहिँ नि, व छेँय् थथे थथे याना याःसां ज्यू। व चाहिँ नि दकलय् जिं हाला छ्वया, गु चाहिँ जितः संगीतकारजुं चाहिँ जितः म्ये छ्वयाहल। जिं न्यना चाहिँ नि कन्हय् कंस कन्हय् जिं चाहिँ नि अले हाला छ्वले चाहिँ नि उके भति चाहिँ नि मिले मजुल। उके चाहिँ नि फिडब्याक वल। र चाहिँ नि अले उकेत चाहिँ नि दायाँ बायाँ पर्दा तया, कापः तया, चाय्‌कं कापः तया चाहिँ नि हानं रेकर्ड यानागु खः का। तर व छितः छगू न्हू अनुभव जुल। न्हू अनुभव। तर व दिनय् छेँय् यानादीबलय् छगू दैनि, मतलब, आः न्हापा स्टुडियो ला गुरुपं गुम्म च्वंगु स्टुडियोलय् दुहां सरिम्ह छि वातावरण मेगु जू थासय्, आः थःगु छेँय् च्वना हालादीबलय् छगू दैनि, गय् अनुभव जुयाच्वन व? छगू चाहिँ नि थथे नं याये ज्यू धइगु नि जितः चाहिँ नि छगू मनय् वयाच्वन का। झीसं थथे छेँय् च्वना नं बांलाक याये ज्यू। थौंकन्हय् टेक्नोलोजी चाहिँ नि हाइ वयेधुंकल। जस्तै नि सः मिले मजुइत चाहिँ नि छगः छगः आखः याना नं तये ज्यू टाइमय् चाहिँ नि थथे नं याये ज्यू खनी धइगु चाहिँ नि छगू अनुभव नं जुल। धाइले आः व नं लिपा छगू थ्व म्ये ला पिहां धुंकल, युट्युबय् दत, छुं खन फेसबुकय् स्वये खने धुंकल। हजुर। आः थन धुंकाः छि मेमेगु आः न्हू न्हू छुं जुयाच्वंगु दु कि? आः न्हू न्हू जिं न्हाचः धाःथें फिल्मय् जुयाच्वंगु दु। अन वया चाहिँ झी नेपाल भाषाया आल्बम छगू, अले खस भाषाया आल्बम। व निगू चाहिँ नि आः थ्व कोरोना मजू खःसा चाहिँ नि सायद पिहां वये धुंकूगु जुइमाः। आः 2-3 महिना ल्याहांलय् आः थ्व स्वन्तिलि अन थाय् तिनि पिहां वये जुइमाः। थ्व छि संगीतय् जुजुं जुजुं सायद थ्व न्ह्यः नं जुइफु छि गुकी छगू कोरिया नं थ्यंकादिल धाःगु न्यना, अन इन्डिया नं थ्यंकादिल धाःगु न्यना। हजुर। थ्व छि संगीतया माध्यमं थ्यनादीगु खः? थ्व चाहिँ नि इन्डिया चाहिँ नि जस्तै, झन्डै झन्डै 2058 साल थें च्वं। उ टाइमय् चाहिँ नि छगू प्रोग्रामया लागि अन वनाः प्यपु न्यापु म्ये हालेमाःगु चाहिँ छगू अफर वल। गु चाहिँ नि आकाझाकां जुल। एकदम पासापिं मिले जूपिं खः झी, पासापिं हे वनीपिं। जितः फोन वल, न्ह्याबलें ख्याः यायेगु बानी। थन हुँ, अन हुँ धाइ, अथे ख्याः याइ। छन्हु चाहिँ नि सुथय् 8 बजे ति फोन वल। इन्डिया चाःहिउ न्ह्याः ला धाल। जि ला अचम्म जुया। का छ म्वाःगु खँ ल्हानानि मखु का धुन खन। मखु धाल। 2 बजे ति हाकनं फोन वल, छ ब्याग तयार याना वा धाल। अचम्म, आः जिं ला छकलं वने फइ मखुत। छेँय् धाये माल। सकलें मांबौपिं दु, सकसितं धाये माल। का जि थथे थथे धाःथें का वना धाःथें ले। 4 बजे चाहिँ नि थन बस न्ह्याः। वया दिनय् तुं। उला छगू चाहिँ नि अले कोरिया नं छगू प्रोग्राम हे खः। उके चाहिँ नि झी हाले नं माःगु, थाये नं माःगु जुयाः चाहिँ नि जि नं उके लाःगु खः। धाःगु दु नि, जस्तै कोरिया सिबें नं झी इन्डिया खँल्हाय् झी धेर खय्‌त ला झी जःलाखःला देय् धाइ। अन झाइबलय् गुकी खय्‌त अन इन्डिया संगीत मसःपिं सायद म्हो जुइ। हजुर। संगीतय् नुगः क्वसाःपिं नं सायद म्हो जुइ। यक्व संगीतय् नुगः क्वसाःपिं खः। अनंलय् झी थ्व नेपाल भाषा या खस भाषा न्ह्यागु हालादीसां अन मेमेगु गुलि तक झी वाहा वाहा कथं या वन्स मोर धकाः झी भाय् छुं अथे वल कि या इमिगु हिन्दी भाय्? मखु, अन चाहिँ नि प्रोग्रामय् गु प्रोग्राम धाःसा झी क्यालकटा चाहिँ नि बंगाल साइडय्, झी नेपालीपिं हे, दाजुकिजापिं, वय्‌कःपिनि छगू बस्ती दु खनी। ए, कलकत्ता। वय्‌कःपिन्सं चाहिँ नि इन्भाइट याःगु जुल। अले चाहिँ झी नेपाली देय् खः। तर छगू जिं छु फरक ताय्‌का धाःसा चाहिँ नि झीथाय् म्ये हालीबलय् अन म्ये हालीबलय् चाहिँ नि न्यनीपिं अडियन्सत यक्व हे डिफरेन्ट। छु खन धायेबलय् चाहिँ नि म्ये हालीबलय् वय्‌कःपिं पिहां नं वनी मखु, दुहां नं वइ मखु, स्वःपिं सुंक स्वयाच्वनी का। वया खः, अथे खँ दु, जस्तै जब म्ये सिधल ला, अले चाहिँ दुहां पिहां जुइ। व चाहिँ खः। झीथाय् छु व छगू चाहिँ जिं ताय्‌का का। इमिथाय् एकदम संगीतप्रति व धइगु सम्मान। हजुर। व दु जुल। झीथाय् ठ्याक्क अःखः खने दु। गथे कि छुं किसिमं ज्याझ्वः जुयाच्वं धाःसा, अन म्ये हालेगु कार्यक्रम वल धाःसा, मनूत अन बिचय् पिहां वनी, दथुइ पिहां वनी। म झीथाय् व जक नं मखु, नयेगु टाइम, म्ये हालेगु टाइमय् नके ब्वनाइ। व नं जिं ताय्‌का। जिं निस्वः प्रोग्रामय् चाहिँ अथे जिं म्ये नं म्हाःसे ल्याहां वया। तर वय्‌कःपिं तं चाल जुइ, तं चाये मते वय्‌कःपिं। झीसं म्ये हालेगु टाइमय् चाहिँ म्ये हाले हे माल, न्यंके हे माल। मखु, आः छम्ह कलाकारत छगू सम्मान यायेगु खःसा छगू गु म्ये हाले धकाः गु ई पियाः थः हालिपालय् अन म्ये हालेत धकाः न्ह्यःने वसेंलि ला छगू थःत नं दयेमाल नि। आः दर्शकतय् व ताल थाइपिं मदय्‌का या स्वइपिं मदय्‌का गन हालेगु म्ये? छगू चाहिँ नि जिं गु कलाकार जु वय्‌कः वरिष्ठ खः वय्‌कः, जिं वय्‌कःया नां काये मखु थन। दकलय् पहिला भाषण यानाच्वन, सकलें जुयाच्वन। आः चाहिँ नि म्ये हालेगु टाइम वल धाःबलय् चाहिँ नि, आः म्ये हाले नं त्यल, आः झी नये नं त्यल धाःबलय् चाहिँ नि, बच्छि मनू मयाक दनावने धुंकाः चाहिँ नि, गु वय्‌कलं चाहिँ नि स्टेजय् चाहिँ, जिमि थन आः म्ये हालेत वया, चम्चा थायेगु टाइमय् जिमिसं म्ये हाले मखु धकाः चाहिँ नि वय्‌कः चाहिँ नि स्टेजं क्वहां जाःगु न्यना। तर जि अबलय् मरु, वय्‌कः अथे धयाः चाहिँ नि क्वहां जाःगु न्यना का। चम्चा थायेगु, मतलब, धाये माःगु चिज का। खः। छाय्‌कि झी मनूत गु रूपं छगू चाहिँ थःगु प्रतिभा, कलाकारं थुगु न्ह्यब्वये धकाः वइबलय्, व दनावंबलय् ला छगू अपमान हे जुल। हजुर, हजुर। व तसकं दुःख ताः। झी गु गुलि नं स्वयाच्वनादीपिं या ज्याझ्वः याइपिं, व किसिमं सांगीतिक प्रोग्राम याइपिं कलाकारपिन्त या छगू सम्मान बी सय्‌कि। या स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त व कथं छगू सम्मान बी सय्‌केमाः। थ्व हे छिकपिन्त धायेगु याना कि छगू झी कलाकार धाइपिं छगू गु ताली, गु लापा थायेगु, उके चाहिँ वया आश खन, उके आश खंकाच्वंगु दु। उके लागि छिकपिनिगु तिबः सदां दयेमाः धइगु मनंतुनाच्वना। छितः हाकनं धाये, गथे कि छि कोरिया, इन्डिया थ्यंकादिउ झ्वलय् कोरिया थ्यंबलय् अन कोरियनतय्सं या छि नेपालीत खइ, अथवा कोरियन नं छुं स्वः झायादी, जिमिगु भाषां नं म्ये हालाब्यु धकाः छुं अथे रिक्वेस्ट छुं अथे दु? उ टाइमय् चाहिँ नि अयो रिक्वेस्ट ला छुं मरु। उ चाहिँ नि विभिन्न देशतिपिं खः। छगू दु नि, छितः जस्तै चाहिँ नि खँ त्वाःतले, विशेष खँ त्वाःतले। गथे कि झी नेपालय् जुबलय् नं गुलि नं पिनिपिं कलाकारत वइ, या पिनिपिं संगीत ज्याझ्वः ज्वनाबलय् नेपाली थन खँय् भाय् या थनया खस भाय् या नेवाः भाय् न्ह्यागु सय्का वइ, वय्कःपिन्सं म्ये नं सय्का वइ। निजः पिजः हाला क्यनी। हजुर। छितः उकिसं ह्वःताः वः कि मवः धाये धुन? ए, अयो चाहिँ नि मजुल, छाय्धाःसा चाहिँ जिपिं एकदम कम समयलय् ज्या सिधय्का वयेमाःगु जुल, ज्याझ्वः सिधय्केमाःगु जुल। खास ला जिपिं झन्डै झन्डै एक हप्ता न्ह्यः वनेमाःगु खः। थन चाहिँ नि कारणवश चाहिँ नि गबलें छुं मिले मजू, जुन चाहिँ नि कंस प्रोग्राम जुल, जिपिं छन्हु न्ह्यः जक अन थ्यन का। धाःबलय् जिपिं मेपिं कलाकार नाप वयेगु चान्स हे मदु। जब प्रोग्राम जुइ जुल, अन वनाः चाहिँ नि, आः अन झीथाय् थें 1 घण्टा लिपा प्रोग्राम सुरु जुइ मखु। एकुरेट टाइमय् चाहिँ नि, झीगु टाइम वयेतिनि 5-5 मिनेट चाहिँ नि, छंगु 10 मिनेट बाकी दनि, 15 मिनेट बाकी दनि, 5 मिनेट बाकी दनि। इन्फर्मेसन याः। छंगु टाइम वइन धकाः चाहिँ नि, अया वयाले चाहिँ झन् हथाय् हथाय् जुल चाहिँ नि, एकदमै हडबडे जुइ छु झीपिं। अय्‌सा चाहिँ झीसं आः पियानोलय् सीकेमाः कि थ्व टाइमय् ठ्याक्क जुल चाहिँ नि, वया टाइमय् फिक्स टाइमय् जुइ, झीथाय् चाहिँ नि 1 घण्टा लिपा चाहिँ प्रोग्राम जुइ मखु खनी का। अय्‌सा चाहिँ नि वय्‌कःपिन्थाय् चाहिँ नि सम्मान बांलाः। गु झीसं स्टेजय् थाहां वःबलय् गुलि ताल गडगड दु। अथे चाहिँ नि भाय् मस्यूसां चाहिँ नि वय्‌कःपिन्सं चाहिँ नि झीथाय् डान्स, लाखे नाच, अयो चाहिँ नि झीसं जक ब्वइगु मखु कि विभिन्न देशं चाहिँ नि उबलय् झाःपिं दु कलाकारपिं, जस्तै झन्डै झन्डै 15-16 वटा देश। देशं वःपिं। थःथःगु देशय् थःथःगु चाहिँ नि कल्चरत क्यनेगु चाहिँ नि उबलय् प्रतिभा जू खः। उ टाइमय् चाहिँ नि नेपाली चाहिँ नि गुलि नं झीसं उके नाच क्यनागु खः। एकदमै चाहिँ नि नेपाली चाहिँ नि एकदम बांलाः धइगु चाहिँ नि जिमिसं खबर द्यना। छगू नि संगीतय् छिसं गु बांलाःगु खँ कनादिल, बांलानाच्वंगु दु। छि गु तःदँनिसें छि संगीतय् झायाच्वनादीगु दु। व कथं धात्थें धायेगु खःसा छि नेपाल भाषायात थ्व गुपिं न्हूपिं वयेमाःपिं, भाजु मय्‌जुपिं गु रूपं न्ह्यायेमाःपिं उलि न्ह्याःगु खने मदु थें च्वं। छिसं गय् खंकादिया, गय् च्वं? आः चाहिँ नि गु थौंकन्हय् वयाच्वंगु खः, न्ह्याःपिं ला यक्व हे दु। तर चाहिँ नि भतिचा सय्‌का दुहां झाःसा चाहिँ नि यक्व बांलाः थें च्वं। वय्‌कःपिन्त जिगु छगू सुझाव जक खः थ्व। तर जि अय् सुझाव बी थाय् ला मथ्यं। छाय्‌कि झीपिं फाइट याः वंबलय् चाहिँ नि न्ह्याम्हलिसेनं याये फय्‌केमाः। धयागु मतलब चाहिँ नि यदि छपु म्ये चाहिँ नि एका छिसं चाहिँ नि छपु म्ये हालेमाल धाःसा चाहिँ नि फोन वल धाःसा चाहिँ नि खुरु वनाः चाहिँ नि अन हे न्यनाः चाहिँ नि अन हे हाले फय्‌केमाः। थ्व टाइम खः थ्व। न्हापा थें चाहिँ नि छपु म्ये वयाः चाहिँ नि 1 महिना प्र्याक्टिस यानाः, न्हापा जिपिं फर्स्ट फर्स्ट टाइम वंबलय् म्ये हालेगु टाइमय् चाहिँ म्ये छपु हालेत चाहिँ नि 1 महिना प्र्याक्टिस याः। आः ला थौंकन्हय् अथे मखुत। थौंकन्हय् ला म्ये छपु हालेत धाःसा वन साइड चाहिँ नि का थ्व म्ये धकाः बी। व हे न्यनाः पलख न्यनेगु खः। अन पिकः न्याकः रिपिट यानाः थःपिन्सं प्र्याक्टिस यायेगु खः। अले ला टेक धकाः वइ। टेक धकाः केक नयेत। यक्व सुभाय्, छि नाप हानं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। पासापिं, थौंया पाहां कलाकार सानुबाबु महर्जन नाप थीथी खँ जुयाच्वंगु दु। वय्‌कःया जीवनय् छगू न्ह्याइपु म्हाइपु लिसें वय्‌कःया मस्यूगु खँ नं छुं छुं सीकाच्वनादीगु दु। आः हाकनं छकः ज्याझ्वःस पलख दिपाः काये। पासापिं, दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। हरेक बुधबार 8 ताः इलय् न्ह्याइगु ज्याझ्वः खः। थीथी कलाकार, थीथी पाहांपिं, थीथी व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम खः। अथवा रिपिट टेलिकास्ट नं जू, छिकपिन्सं मदिक्क नेपाः च्यानल स्वयाच्वनादिसँ। लिसलिसें छिकपिन्सं गु युट्युबय्, अले डिश होम, सिम टिभी व कथं ला थ्व च्यानल स्वयाच्वनादी फया फइ। नाप नापं धायेगु खःसा एप्पल कम्पनीया एप्स पाखें नं स्वयादी फइ। छिकपिन्सं थीथी व कथं एप्पल कम्पनीया मोबाइलय् या छुं कथं ल्यापटपय् हरेक कथं मिले यानाः स्वयादी फइ। नेट जोडे धाःसा अवश्य वइ, तर व कथं नं छिकपिन्सं स्वयेगु थ्व ह्वःताः चूलाकादी फइ। आः थौंया पाहां कलाकार नाप हानं खँ ल्हाये। छितः न्यनेमास्ति छगू दु कि, छि संगीतय् जुजुं जुजुं न्हाचः धाइथें कासाय् नं जुयाच्वनादीगु दु। थ्व गु उकसं कासाय् जुयाच्वंगु इलय् नं छिया स्लिम जूगु खँ दत। थ्व चाहिँ थ्व संगीत नाप नापं थ्व छिगु कासाय् थ्व जीवनय् गुलि तक महत्त्वपूर्ण भूमिका, गु भूमिका गय् यानाः म्हितू? व चाहिँ नि जिं संगीत क्षेत्रय् ला झीसं प्र्याक्टिस यायेमाःगु चिज ला न्ह्याबलें याये माल। जिं चाहिँ नि न्ह्याबलें 5 बजे दनिगु। 5 बजे निसें 7 बजे तक। 2 घण्टा भित्र चाहिँ जिं प्र्याक्टिस यायेगु खः। आः तक नं। आः तक नं। अनं लिपा चाहिँ नि 1 घण्टा, 1.5 घण्टा एक्सरसाइज हिसाबं म्हितीगु खः। अनं लिपा चाहिँ नि थःगु व्यवसायलय् लगे जुइगु। छि थ्व कासाय् कम्पिटिसनय् छि त्याकानादीगु दु। अन झाइबलय् गय् खः, कम्पिटिसनय् दकलय् न्हापां म्हिताबलय् गय् खः, गुलि तक ग्याः थें या जिं फु, जिं त्याके फु धइगु किसिमं गय्? ग्याः थें धइगु ला जितः ला उलि अथे मजू, छाय्धाःसा जि स्टेजय् यक्व जुया तये धुन। न्हापा न्हापा स्कुल टाइमय् नं जिपिं कासाय् दुथ्याः, प्रायः जसो जस्तै भलिबल, अय्‌बलय् चाहिँ जिपिं दुथ्याः फुटबलय्। अनं लिपा जक आः जि थःगु हेल्थया लागि चाहिँ जि ब्याडमिन्टन सुरु यानागु खः। अन जिपिं कासाय् वंबलय् चाहिँ जितः त्याके माः धइगु थें मच्वं। मजू। छाय्धाःसा थःगु ब्वति हिसाबं चाहिँ। ब्वति हिसाबं झीसं चाहिँ नि कायेमाः। किसिमं जस्तै आः झीथाय् यलय् चाहिँ यलय् कप जुइ दु। उकी नं गबलें गबलें जिपिं भाग कया। अन वया चाहिँ नि ब्याडमिन्टनय् चाहिँ नि जिपिं ला भेटरान्स थ्यने धुंकल। भेटरान्स चाहिँ नि गबलें गबलें चाहिँ नि राष्ट्रिय स्तरय् चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि भाग कया। छुं छुं कासा चाहिँ त्याका, आः व चाहिँ नि थ्व थासय् दु ला। धाइले मतलब गु सिल्ड या छु त्याकादिल थ्व खेल म्हिता, कासा म्हिता? कासा म्हिता चाहिँ नि न्हापा वीरेन्द्र सिल्ड दु, उकी ला प्रायः जसो त्या। लिपा चाहिँ नि थ्व जि ब्याडमिन्टनय् चाहिँ नि भेटरान्सय् चाहिँ नि जिपिं भक्तपुर च्याम्पियन्स जुया वया। अन यलय् चाहिँ नि लगातार स्वकः, प्यकः च्याम्पियन जुया। अन चाहिँ नि राष्ट्रिय स्तरय् चाहिँ नि सेकेन्ड, थर्ड तक लाःगु दु। व कथं छिसं थःगु जीवनय् छगू प्लस पोइन्ट थ्व जुया जुल कासापाखें। नापनापं संगीत ख्यःपाखें नं छिगु प्लस पोइन्ट जू सी दु, गथे कि पेज 3 अवार्ड छिसं गु त्याकादीगु दु अवार्ड, अन वया इमेज अवार्ड त्याकादीगु दु। नापनापं छुं छुं मेमेगु नं त्याकादीगु खये फु। व गय् खः छिगु थ्व अवार्ड त्याकेगु चाहिँ गु आः खय्‌त ला म्ये हालाः जिं अवार्ड छुं त्याकेगु लोभ ला मदु धकाः धाइ। तर अथे खःसा व चूलाये धुंकाः या व अवार्ड काये धुंकाः छितः गय् छगू दइ नि भार गय् च्वं? भार ला भार परे जुइ खनी। जिं सिले न्हापा ला इमेज अवार्ड त्याइ अथवा मत्याइ छगू थासय् दु। तर कम्पिटिसनय् वनेबलय् चाहिँ नि न्ह्याम्हलिसे नं याये माःगु खः। व ला छगू थासय् दु हे जुल। तर जितः चाहिँ नि जिं भाग कयाः जिं त्याके माः, जिं अवार्ड काये माः धइगु व यायेत चाहिँ जिं म्ये दय्‌कूगु चिज मखु। थःगु चाहिँ नि छु दु खः, व चाहिँ जिं वय्‌कःपिन्थाय् सकसित नं न्ह्यःने तयेगु चिज खः, अथवा आल्बमय् पिकायेगु खः। व चाहिँ नि गथे ताः धाःसा चाहिँ नि गुलि नं म्ये हालाः चाहिँ नि जिं थ्व अवार्डया लागि हे धकाः दय्‌कूगु। तर जितः अय् चाहिँ नि गबलें नं मताः का। तर जितः व नोमिनेसन लाःगु धइगु चाहिँ तःधंगु चिज खः। छगू लात बांलाःगु वय्‌कःपिन्सं ल्ययादिल, सकसियां यय्‌कादिल। व म्येत चाहिँ नि छगू थासय् बिल। व सम्म जक ताः का जितः। थ्व अवार्ड हे त्यानाः चाहिँ नि सानुबाबु एक थन च्वय् थ्यन का, इमेज अवार्ड त्याकल, वं पेज 3 साउन्ड भोकलय् त्याकल, ज्वःम्ये त्याकल, व जितः तःधंगु खँ मदु, लोभ मदु। अय्‌सां त व स्वयाः नं आः चाहिँ झीसं चाहिँ नि स्तर हे दय्‌केगु। व छगू जक जितः मनय् वइ। थ्व दुने थ्व संगीतय् जुजुं छि गथे कि छिगु म्ये छगन जिगन। थ्वपाखें छिसं अवार्ड नं त्याकादीगु खः। थ्व ला छि नांजाःम्ह कवि दुर्गालाल श्रेष्ठया च्वसा। वय्‌कःप्रति छि गुकथं नापलाःगु खः, गय् जुयाः छि न्ह्यःने लाःगु खः वप्रति? उकी चाहिँ नि गथे जुल धाःसा चाहिँ नि, दक्व पहिले थ्व म्ये संगीत जुल, एरेन्ज जुल। अले अनं लिपा चाहिँ नि रेकर्डिङ जुल। रेकर्डिङ जूबलय् चाहिँ नि उकी शब्द जुल, जिगु थःगु स्वयं हे जुल। जिं लय् नं थःगु स्वयं हे तया। अले जब रिदम, तबला थाःबलय् चाहिँ नि झी वरिष्ठ संगीतकर्मी मन्त्रराज नकर्मी। ज्यू, ज्यू, ज्यू। वय्‌कलं चाहिँ नि थ्व लय्‌त चाहिँ नि शब्द मिले मजू, मल्वः। वय्‌कलं धयादी। म थुकिया न्हापा मेगु च्वसा कि? मेगु हे च्वसा दु। ए, ए, ए। थ्व शब्द, संगीत चाहिँ नि च्वयातःगु चाहिँ शब्द मिले मजू, मल्वः, संगीत मल्वल। अय्‌सा छु याये ले नि का। चिज का दुर्गालाल मास्साब, वय्‌कःयाथाय् चाहिँ नि नापलाः वनेगु कारण। वय्‌कलं धया चाहिँ नि, दुर्गालाल मास्साब चाहिँ नि, झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ चाहिँ नि, जिं फर्स्ट चाहिँ नि वय्‌कःलिसे झायाः चाहिँ नि नापलाः वनागु खः। छितः छगू अहोभाग्य धाये कि, अहोभाग्य, भाग्यमानी। व कथं वय्‌कः नाप झाःगु जुयाः सायद म्ये चूलाःगु खः ला कि, नत्र अथे वय्‌कःपिनिगु नापलाः हतपन म्ये च्वयाबी मखु धाःगु न्यना। मखु, व चाहिँ नि, गु वयु चाहिँ नि छगू, वय्‌कःयु चाहिँ नि छगू चाहिँ नि सोचाइ दइ, विचार दइ। गया म्ये हाली, जिं म्ये ला बिया छ्वया वइत। तर म्ये हालिगु गथे वं? संगीतयु गथे? म्ये हालिबलय् चाहिँ गय् यानाः साउन्ड पिकाइम्ह व? उच्चारण गय् याइम्ह? व चाहिँ नि थःगु चाहिँ नि, थः मचा थःत चाहिँ नि माया वनी। व चाहिँ नि जितः ताः। अनं लिपा छि वय्कःया म्ये छु छु हालादिया मेगु? वय्कःया म्ये झन्डै झन्डै जिं 8पु 10पु हे हाला। गुगु म्ये झी पेज 3 अवार्डय् नं चाहिँ नि ज्वः म्ये लाःगु दु। अनं वयाः चाहिँ नि जि गजब थ्व मतिना। उके नं दुथ्याः। आः न्हूगुलिं नं चाहिँ नि वय्कःया म्ये निपु स्वपु दुथ्याः। दुने वय्कलं म्ये च्वयाबीबलय् गथे कि छितः न्हापा ला हनेबहःम्ह झी मनराजा नकःमि वय्कः नाप झाःगु जुयाः छितः गु म्ये च्वयाबिल। तर वय्कलं झीगु खस भाषाय् गु किसिमं पारिश्रमिक काइ, गु किसिमं ध्यबा काइ खः, झी नेवालय् गय् यानाः काइ खः वय्कलं? व चाहिँ नि थःथःगु अझ सोचाइ दइ। जितः चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि ध्यबा नाकल ला जितः दाया हइ का वय्कलं। जिगु चाहिँ छगू टर्म नं दु। व चाहिँ नि माया मतिना। व हे तःधं जितः। वय्कः चाहिँ नि ध्यबा जक मखु धइगु चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि छगू चाहिँ नि प्रमाण यानादिल। प्रमाण यानादिल। छगू गथे धाःसा नि म्ये हालेर चाहिँ जिं वय्कःयात म्ये न्यंका। लिपा जितः चाहिँ नि थुके म्ये माल धइबलय् चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि छं ध्यबा ब्यूसा चाहिँ जितः म्ये च्वका वये मते। छं ध्यबा ब्यूसा जितः म्ये च्वका वये मते। छंगु लागि नेवाः म्ये जिं न्ह्यागु नं च्वयाबी। वय्कलं धयादिल। जि नं छगू चाहिँ नि एकदम सौभाग्यमी मनू थें च्वं। वय्कः थेंज्याःम्ह चाहिँ नि जितः थुलि धयादिल। एकदमै तःधं ताल। अझ नं गुलि जिं खस भाषाय् नं वय्कःया म्ये दुथ्याका। आः नं खस भाषाय् नं वय्कःया म्ये दुथ्याइ छपु। अथे चाहिँ नि वय्कःलिसे जिगु चाहिँ नि स्वापू दु। अवश्य। तसकं बांलाःगु छगू मनूतय्त छगू किसिमं मस्यूगु खँ छगू छिसं थः कनादिल, उकिया लागि यक्व अझ छिगु प्रगतिया मनंतुनाच्वना। अथवा सांगीतिकय् छि जुजुं, थ्व कासाय् जुजुं धाय् कि छिगु छेँया लकस, छेँया वातावरण गय् च्वं? छि थः मस्त या छेँय् संगीतय् यःपिं गय् खः, गुलि तक नुगः क्वसाः? दकलय् फर्स्ट फर्स्टबलय् चाहिँ नि खास जिगु छेँय् छगू संगीत माहौल हे दु। बाःनं गुरु हे खः, म्ये गुरु। बाःनं हार्मोनियम थानादी थें च्वं बाःनं। हार्मोनियम थाइ मखु, खिं थाइ, उके चाहिँ झी पुलां पुलां झी म्येत। छबा किबा फेसबुकय् व थानाच्वंगु खं थें च्वं। हुन बाःया चाहिँ नि व लकडाउनय् चाहिँ नि थानाच्वंगु खः। बाः चाहिँ नि खिं नं थाइ, ढोलक थाइ, झी धिमे थाइ। अले झी चाहिँ नि सुथे सुथे ब्वनी। अय् चाहिँ नि ब्वनादी, गुरु नं खः वय्कः। जिं खिं स्यनेगु नं वय्कःके स्यनाके, बाःके स्यनाकेगु खः। अय् जुयाः चाहिँ नि जि परिवार सकलें चाहिँ नि संगीत यः। अय्सां तबि नं चाहिँ नि जि पहिले पहिले चाहिँ नि संगीतय् वनाः चाहिँ नि उखें थुखें म्ये हालेबलय् चाहिँ नि म्वाः म्वाःथाय् जुयाच्वन धकाः चाहिँ नि गुबलें गुबलें न्हाय्पनं ताः। अन वयाः चाहिँ जब जिं छगू निगू अवार्ड कया, ठ्याक्क चाहिँ नि पारिश्रमिक रूपमा वःगु चिज नि मांबापिन्त थथे थथे धकाः सम्झेबलय् चाहिँ नि आः चाहिँ नि अथे चाहिँ नि धइ मदी का। छेँय् गु आः थः बाः मां दु, वय्कःपिन्सं छिगु म्ये गुलि तक न्यं ले सा, गु म्ये मनय् थ्यू ले सा वय्कःपिन्त? गुबलें गुबलें टिभी थ्यंकूबलय् चाहिँ छंगु म्ये मखु ला धकाः चाहिँ नि न्यनादी। सः नं चाहिँ नि एकदमै म्हस्यू। हजुर। मतलब छि स्वयं थः अबुं नं काय् म्ये धकाः छुं अथे म्ये हाले गुनगुन मयाः अथे? व चाहिँ नि थः काय् बांलाःसां नं चाहिँ नि न्ह्यःने चाहिँ नि धाइ मखु जुइमाः। पिने पिने चाहिँ नि थथे खँ चाहिँ नि न्यना। छि स्वयं थः परिवारय् गु छि काय् म्ह्याय् नं गुलि तक छि म्ये यय्कू ले? व म्ह्याय्के ला पुरा कण्ठ हे वः। न्ह्यागु म्ये न्यंसां चाहिँ नि न्ह्यःने म्युजिक वय्सां चाहिँ नि बाःया म्ये वल धकाः चाहिँ नि गुबलें चाहिँ नि म्ह्याय् हालादी का। ताले काय् प्रति, काय् चाहिँ उलि नुगः क्वमसा? काय् चाहिँ नि न्हापा काय्‌नं नं इन्ट्रेस्ट याः, गिटार सिटार अले चाहिँ नेटय् स्वयाः थःम्हं सय्‌की। गुबलें गुबलें म्ये मिना हालादी नि। अब म्ह्याय् ला स्कुलय् चाहिँ नि आल्बम नं पिकाःगु। तर जिथाय् न्ह्यःने चाहिँ नि म्ये हाली मखु का। थ्व दुने म्ये हालेगु झ्वलय् आः थः परिवारया खँ धयादिल, तर अथे खःसां झी समाजय्, झी परिवार नाप गु च्वनेबलय् यःमरि पुन्हिबलय् छि बरोबर यःमरि फ्वं झाः। हजुर। थीथी छि अर्गन धाःगु बाजं उकथं थानाः नं छि अकर्डियन। अकर्डियन थानाः झाः। छगू लकस कनादिसँ, व इलय् गु यःमरि फ्वं झायेगु मौसम, व ई छकः कनादिसँ ले। व चाहिँ नि झी पुलां परम्परा हे खः व। झी यःमरि फ्वनेगु चाहिँ नि। उकियात चाहिँ नि निरन्तरता बीमाः धकाः चाहिँ नि ज्यापु समाजं याःगु खः। उकी चाहिँ नि हार्मोनियम थानाबलय् ला उलि सः तःसः जुइ मखुत। अकर्डियन जुल, तःसः जुइ जुल। अय्‌जुयाः नं चाहिँ नि व बाजा युज याःगु खः त। उकी चाहिँ नि गुलि सय्‌काच्वंपिं नं दु, पासापिं नं दु, थाइपिं। तर उकी व थाय्‌त चाहिँ नि भतिचा कम्प्लिट चाहिँ नि एकदमै बांलाक थाय् सय्‌केमाः। थ्व बाजा धुनेगु थाइबलय् तसकं थाकु धाःगु न्यना, गथे कि झीसं मेगु हार्मोनियम थाइबलय् स्वयाः थायेगु जुल। थ्व चाहिँ मथासे थः छाति दिकाः मस्वसे थाये माःगु जुल। मस्वसे उकिं थाये माःगु जुल धाइला। अय्‌जुया चाहिँ नि कन्फिडेन्ट एके जुइमाल का। प्र्याक्टिस नं यक्व याये माल। अझ थ्व झीसं छाना चाहिँ नि निपा ल्हाः चले याये माःगु जुल नि। छगू चाहिँ नि बेसिक रूपमा चाहिँ नि उ चले याये माःगु जुल। मखुला। अय्‌जुया नं भतिचा चाहिँ नि थाकु खः। झी हार्मोनियम व चाहिँ उ बाजालय् गुलि पाः ले? सेम डिटो हे खः। पर त सेम हे खः, तर निपा ल्हाः चले। कर्ड चाहिँ नि बेस रूपमा चाहिँ नि याये माल का। अय्‌जुया चाहिँ नि उके चाहिँ नि एकर्डियन थायेबलय् चाहिँ नि निगुलिं चले याये माल। अय्‌जुया चाहिँ नि थ्व जवयु नं अथवा खवयु नं चाहिँ नि उ चाहिँ नि वय्‌के माल। ज्ञान यक्व दय्‌के माल। ज्ञान यक्व दय्‌के माल। छि दुने व काः झाइबलय् गथे कि आः छि छम्ह नक नक जूगु टाइमय् इलय् ला खइ, आः छि छम्ह कलाकार नं ल्वःमं जुइ, आः लिपा जूगुलिं छि कलाकार धकाः यक्वसिनं म्हसियावल। ए, फलानाम्ह नि थ्व कलाकार सानुबाबु महर्जन धकाः गु छगू म्हसीका दये धुंकल। व इलय् छितः छुं थाकु चाःगु या म्हाइपु ताःगु या मछिं ताःगु छुं अथे जू? अय् चाहिँ नि छुं नं मजू, आःतक चाहिँ नि छुं नं मजू, बरु चाहिँ नि, ए का, कलाकार झाल, कलाकार झाल का, भतिचा प्राथमिक बीमाः धकाः चाहिँ नि छुं भतिचा ल्यं लानाच्वंसा न्ह्यःने अथे याः का। व कथं यःमरि गुलि तक अप्वः बी याः ले? व चाहिँ नि यःमरि चाहिँ नि त्वालय् चाहिँ नि गु किसिमं यानातःगु खः। म्यानेजमेन्ट हिसाबं चाहिँ नि अब गुलि गुलि के याःगु खः चाहिँ नि, व चाहिँ नि जुयाच्वनी। छगू धाये कि छि नेवाः ख्यलय् छगू छिगु थ्व समाजय् नं व कथं छिसं गु थः संगीत मार्फत छि बांलाका च्वनादीगु दु। अझ नं छिगु भिं मनंतुनाच्वना। थ्व झ्वलय् छिसं गु झी स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, झी हनेबहःपिं कलाकार दी, या छि छम्ह कलाकार खः, कलाकारं मेम्ह कलाकारया सम्मान कथं, छगू हनाबना कथं छुं निजः प्यजः त म्ये थःगु बाहेक हालादिया न्यंकादी कि? खला जितः न्हापा न्हापा जिं संगीत यानाबलय् चाहिँ नि छंगु म्ये अमरराज सरया चाहिँ नि लसि वः थें च्वं। सः व कम्पोज याइन। खला दक्के फर्स्ट जि 7 कक्षा या 8 कक्षा उ टाइमय् स्टेजय् थाहां वनागु चाहिँ नि वय्‌कःया संगीतय् चाहिँ जि स्टेजय् थाहां वनागु खः। झन्डै झन्डै 39, 40 साल जुइमाः व। अय्‌जुयाः नं वय्‌कःया अप्वः म्ये न्यना। उबलय् जनताया म्ये हालेबलय् चाहिँ नि, उबलय् नं वय्‌कःपिनिगु चाहिँ नि ल्यू ल्यू चाहिँ नि यक्व जुयाः चाहिँ नि, सायद वय्‌कःया लसि वः होला। आः थ्व वय्‌कःया म्ये छपु हे जिं छिकपिन्त न्यंके। व म्ये चाहिँ नि न्हूगु नेपाल भाषाया आल्बमय् वइ। लुमन्तिला व जुइ किपा नं स्वः जुइ, जिगु थें व छंगु नुगः नं ख्वः जुइ। लुमन्तिला व जुइ। सुभाय्। यक्व सुभाय्, यक्व यइपुक म्ये न्यंकादिल। छिगु थ्व न्हू आल्बमगु पिहां उके दुथ्याःगु म्ये। हजुर। थ्व दुने थ्व अमरराज शर्मा, झीसं छुं ई न्ह्यः वय्‌कः नाप नं खँल्हाबल्हा कयागु दु। हजुर। छि वय्‌कःप्रति सः ज्वला धकाः धयादिल। तर धाये कि संगीतय् गथे कि छि जुइ धुंकाः या न्हापा न्ह्यः जुइ न्ह्यः नं जि फलाम कलाकार यः, जि व थें हाले मं दु। या थ्व संगीत ख्यलय् वय्‌कःपिं नापलाइबलय् छितः गथे तायाच्वंगु दु ले व इलय्? दक्के फर्स्ट फर्स्ट नापलाःबलय् ला ओहो, एकदमै खुसी का। गु चाहिँ नि झीसं चाहिँ न्हापा ला टिभी धइगु दु मखु उ टाइमय्। थ्व म्ये हालादीम्ह सु, गन याःम्ह, गथे याःम्ह, व चाहिँ नि कौतूहल यक्व हे जुइगु खनी। प्रत्यक्ष रूपमा नापलाना खँ ल्हाये दुबलय् चाहिँ नि एकदमै हौसला बढे जू का। जिं नं वय्‌कः थें जुइमाली थें च्वं, म्ये हालावने धइगु चाहिँ नि जितः लगे जू। छिसं थ्व ज्याझ्वः मार्फत थःगु गु ई बियादिल, छिगु थीथी खँ कनादिल। थ्व झ्वलय् झी आः संगीतय् क्वहां मवंतुपिं सुं न्हूपिं भाजु मय्‌जु, वय्‌कःपिन्त गज्याःगु गुकथं वःसा ज्यू, छुं छिगु ज्ञान कथं छुं कनादी कि? खास ला वय्‌कःपिन्त जिगु छगू इनाप, नेपाल भाषा गबलें ल्वःमंके मते, नेपाल भाषा विकासया लागि म्ये नं यक्व हे याये फु झीसं, तर म्ये हालेगु झ्वलय् चाहिँ नि छिकपिं सय्‌का सीका झाःसा चाहिँ नि यक्व हे बांलाः थें च्वं। आः थ्व झीगु च्यानलपाखें, थ्व नेपाः च्यानलपाखें छितः छगू चिचाधंगु मतिनाया चिं छगू यक्व लःल्हानाच्वना। सुभाय् दु। कासा यक्व यक्व सुभाय् दु, छिसं ई बियादिल, अझ छिगु संगीत ख्यः, नेवाः ख्यः अझ बांलायेमा थ्व मनंतुनाच्वना। यक्व सुभाय् दु छितः। सुभाय् दु। स्वयादीपिं सकसित नं जिगु यक्व यक्व सुभाय्। अले नेपाल च्यानल स्वयादीपिं व नेपाल च्यानलया टिमत नं यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया कलाकार सानुबाबु महर्जन छम्ह लोकंह्वाःम्ह कलाकार खः। वय्‌कःया थीथी म्ये, आपालं म्ये लोकंह्वानाच्वंगु दु। व कथंया हःपाः तिबः मतिना वय्‌कः कलाकार जक मखु, झी नेपाः च्यानल नेवाः ख्यलय् सनाच्वनादीपिं हरेक व्यक्तित्व हरेकपिन्त छिकपिन्सं व कथं तिबः बियादिसँ। छिकपिनिगु तिबःया जिपिं आशावादी खः। अय् थ्व हे धासें झी ई क्वचायेत्यंगु दु। नाप नापं मदिक्क नेपाः च्यानल स्वयाच्वनादिसँ। लिसें युट्युब नाप नापं डिस होम, सिम टिभी उके नं स्वयादी फइ। अले एप्पल कम्पनीया थीथी मोबाइल व कथं छिकपिन्सं उके नं स्वयादी फइ। थ्व हे धासें उजं फ्वनाच्वना। जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। थ्वयात बाय्, सुभाय्।